उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग हे उत्तरकांड, अउ उत्तर मतलब उत्तर। ये संसार एक प्रश्न हे, संसार एक प्रश्न से भरे हे, जेकर उत्तर कहाँ हे? रामचरित मानस के उत्तरकांड। अभी के जइसे संचालक बतात रहिस हे, सबके उत्तर कहाँ हे? उत्तरकांड में। अब प्रश्न ये हे हमर बर, हमला जीना कइसे हे? प्रश्न ये हे, हमला देखना कइसे हे? कइसे देखना हे? हैं? नटर नटर के कइसे देखना हे? हमला खाना कइसे हे? हमला चलना कइसे हे? अतकी ल पहिली सीखे के, हमर चले से सामने वाला ल तकलीफ नहीं होना चाहिए। तहन जइसन नहीं तो जइसने मर्जी पड़थे तइसने चल। सामने वाला ल तकलीफ नहीं होना चाहिए। ओकर बाद ते मटक के चल, चटक के चल, कइसनो चल, हे ना? ये हरे रामायण। तोर देखई से सामने वाला ल तकलीफ नहीं होना चाहिए। फेर कोई पाप नहीं। ते देखत हस, सामने वाला ल तकलीफ हे, मतलब वो पाप हे। ये पाप। हाँ, ये तो पाप हे, वो कहाँ पाप हे? शराब पीना पाप थोड़े हे। शराब पीना कोई पाप हे का? रोज पी, मरत ले पी, काठी परत ले पी। हे ना? मैं कभी मना नहीं करे हूँ, पर तोर शराब पियई से सामने वाला ल तकलीफ नहीं होना चाहिए। पी ना जी, मर कबाब के ही जाही। सरकार ओकरे बर, पियेच बर तो बना हे। हो सकथे 14 रत्न जब प्राप्ति होइस ना समुद्र मंथन में, मंदो निकले रहिस हे। काकर बर हे? हमरे मन असन बर। लइका मन नहीं पी गई। हैं? देखत हस, मान लो कोई दुख होत हे, काबर देखथो ना, इतना कल्चर बिगड़ चुके हे, इतना बेकार हो चुके हे, इतना आवारागर्दी करत हे लइका मन, ते लाख रामायण पढ़। अरे, आज के माता पिता के अरमानों का गला काट रहे हैं आज के बच्चे ही, गला काट रहे हैं। हम तो रोज रामायण पढ़त हन, चुंदी झर गई, कितना गोरा नारा रहे, मार देते गोटी छर के खून आ जाए। उसनिंदम पूरा गए आलू चना झलका चक्कर में। मजाक नहीं करत हूँ मैं, रोज रामायण पढ़त हन। एकरे सेती ना, रावण मारो, रावण मारो, रावण मारो, चाहे घर के होय, बन के होय, तरिया के होय, नदिया के होय, हैं? हम रावण मारो के रामायण पढ़त हन। हमर जनरेशन इतना खराब हो चुके हे, हमर बेटी बहिनी मन ह मिस कॉल मार मार के रावण ल बलाथे, ओकर ददा रावण मर गे। हैं? कैसे मारे? किस किस उसको मारे बताओ? कितना रामायण पढ़े, कितना सुनाए, कितना त्याग करे, कितना बलिदान करे। पैसा कमाना अलग बात हे, हमको इसने ऐरा गैरा नहीं हो, लैंडलॉर्ड आदमी हन, हैं? हाँ, एल्लू खेल्लू नहीं हन, भले वो दरी म सुतना हमला पसंद हे प्रेम की वजह से, वो अलग मैटर हे, हे नहीं? पर कतका पढ़न, सुधर तो जाव। मैं नहीं कहा मिस कॉल मत मारो, मारो, सुसिक बुतात ले मारो। पर मिस कॉल मारे के पहिली ना, अपने बाप को जहर दे दो, अपने माँ को जहर दे दो, अपने बड़े भाई को जहर दे दो, मार ना जब तक तो सुसिक बुतात। हैं? ये हर घर के पीड़ा हे, हर समाज के पीड़ा हे, हर गांव के पीड़ा हे, हर गांव के पीड़ा हे भैया। समझना चाहिए, सुर्पनखा ला एको कनिक सौक नहीं रिहिस वो। 3 लाख साल हो गे रिहिस ओकर उम्मर ह। सुने, 3 लाख साल के हो गे रिहिस हे। एको ठन दांत नहीं रिहिस हे, उतंद हो गे रिहिस हे, भोभली हो गे रिहिस हे। हैं? ओला कोई शौक नहीं हे रावण कर जाए, माने राम कर जाए, इस टाइप के तमाशा लगाए, नाक कान कटवाए, बेइज्जती करवाए, रावण को मरवाए, ऐसा उसका कोई प्रस्ताव नहीं था। एकर सेती कि आने वाला समय में अउ कोनो बहिनी सुर्पनखा बन के काकरो कर डिस्टर्ब करे बर मत जाए, ताकि अउ कोनो बेबस सीता के अपहरण मत हो, अउ कोनो राम अउ रावण में लड़ाई मत हो, अउ कोनो महतारी के गोद सूना मत होय, कोनो बहिनी मन के मांग के सेंदुल मत उजड़े, काकरो लइका अनाथ मत होय, बस एकरे बर ये रामायण में दुनिया भर के चरित्र ल करे हे। समझ गे? You are understand, you are better, better understand. सब समझथो, सब समझथे, अउ सब समझदार हे, कोनो समझाय के जरूरत नहीं हे। सुने, सब बड़े बड़े एजुकेटेड हे, सब पढ़े लिखे हे, कोनो ल बताय के जरूरत नहीं हे। पर समझो तो सही, काकरो हर के बदले मानो तो सही। हैं? कतेक रामायण रामायण करवही, हे नी? एक कनिक मानो गा, मानवंत एक आध कनिक मानो गा। हव, मानो। हव, नी मानिस देख काकरो हर के बर जे सुरपनखा, अबड़ किहिस गा। हव, तोर हमर नेत घात नी जमे सुरपनखा। देख तो इसने राजा घर के बेटी अस वो, ये तमाशा लगा मत वो, अइसे किहिस। वो तो गाना गाय कथे, मोबाइल में कतेक गोठियाबो, चल राम बिहाव कराबो। मया करे हन कोई गुनाह तो नहीं, प्यार करे हन कोई सजा तो नहीं। छुप छुप के कतेक गोठियाबो, चल ते कले नाक कटवाबो। नाक ल कटवा दे। ओकर परिणाम का होइस जानत हस नहीं? का होइस? ओकरे बर ये रामचरित मानस ला हमर अउ तोर बर लिखे गे हे, दुनिया भर के चरित्र करवाए गे हे। भगवान इहाँ आ रिहिस, लील्लच खेले बर आ रिहिस हे, सुरपनखा ल ओकर रोले मिले रिहिस हे कि इसने तमाशा ते लगाबे कहिके। मजाक नहीं करत मैं, रावण ल घलो इसने चुनौर मिले रिहिस हे। ऑलरेडी इतिहास गवाह है कि सनत कुमार मन जाके अनायास ही बैकुंठ में महर्षि मन ल जिहाँ गुस्सा ही नहीं हो सके, उहाँ गुस्सा होके जय विजय श्राप देना भगवान के ही इच्छा रहिस हे, भगवान के ही कृपा रहिस हे, हैं? तेकर सेती उत्तरकांड में रामचरित मानस के कथा यात्रा करो। 2 दिन ले जतका डूब गेव, ततका डुबक गेव, नहीं डुबकतेच रहि जहू, डुबकई के मत भुलाव। अब ये राम कथा रूपी महासागर के नीचे उतर जाव अउ उतर के देखो, इहाँ सुतई घलोक हे अउ मोती घलोक हे। जे सुतई पाना हे, सुतई धर लो। तुंहर घर दूध होत होही, करौनी कोरे काम आही। ये जेन मोती धरना हे, ते मोती धर लो। हाँ, यद्यपि सुतई से ही मोती के उत्पत्ति हो हे, पर मोती के अलग वैल्यूएशन हे, सुतई के अलग वैल्यूएशन हे। एक तरफ सुरपनखा सुतई हे, दूसरा तरफ सीता मोती हे। एक तरफ राम मोती हे, दूसरा तरफ रावण सुतई हे। एक तरफ भरत जी मोती हे, एक तरफ नक्सलाइट बाली सुतई। तेला खोजो, टमड़ो, देखो, समझ आही त आ जाय। नहीं त होथेच का, हम तो जानत हन। रामायण पढ़इया मन रामायण पढ़ के खसक दिस, सुनइया मन सुन के खसक दिस। होना जाना कुछ नहीं हे, हैं? कुछ तो नहीं होय, त कुछ करो गा। सुने, हाँ, कुछ करो भाई। मिथ्या जबरदस्त, माने तमाशा टाइप के गोठियाना अच्छा बात नो हे, हे नहीं? हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा, हैं? हम बदलबो तभे ये संसार बदलही। गोठियाच ले कचर कचर नहीं होय, ऐसा करो, वैसा करो कहिके, हैं? शंकर में पानी चढ़ाओ, भयंकर में पानी चढ़ाओ, हैं? जिही मन शंकर में पानी चढ़ाथे, ओकरे दई अलग खाथे, ओमे एक गिलास पानी नहीं मिलत। हैं? तो शरम भी तो आना चाहिए, रोज दिन भगवान में पानी चढ़ात हस, जबकि वो जरूरत नहीं है तोर पानी सानी के। तेरे कैसे मालूम वो पानी में प्रसन्न होता है? हैं? तेरे कैसे मालूम वो दूध में प्रसन्न होता है? कैसे मालूम? ते कैसे जानथस कि अगरबत्ती ओला अच्छा लागथे? हो सकथे ओला कहूँ इन्फेक्शन होत होही त। है नहीं? तो भगवान ल अगर चाहना है तो बहुत अच्छा बात है, प्रेम बस कर सकथो। ओम निष्काम प्रेम अगर हो सकथे ते, नहीं बिना कामना के कोई प्रेम नहीं करे। स्वार्थ है तो हम रामायण पढ़े ला आए हन, फोकट में रामायण नहीं पढ़त हन, सोच भाई पैसा दिया अभी 12,000। माइंड साइंड खराब मत कर, है नहीं? तो स्वार्थ है तब भगवान से प्रेम है जी। त एक आध तरीक समझे के, गुने के, सुने के, सुनो, गुनो, तेकर बर ये सत्संग के ज्ञान के, माने वो सत्संग ज्ञान के सम्मेलन जगह जगह होथे गा। अउ उत्तरकांड के यात्रा भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। काली राम राजा बनही हो गे रिहिस गा, बाईकाट। हाँ। मंत्रिमंडल में पास हो गे रिहिस हे, वशिष्ठ अनुमोदित कर डारे रिहिस हे, राजा आदेश जारी कर डारे रिहिस हे कि कल सुबह राम राजा बनेगा। इतना खुशी रिहिस होही अयोध्या में, हो, इतना खुशी, पता नहीं कतका घरों घर अतका दिया जलाए रिहिस हे, अतका दिया जलाए रिहिस हे, जतका देवारी में नहीं जले ना, तेकर ले ज्यादा दिया। दिया के रोशनी से पूरा अयोध्या नहात रिहिस हे। काबर? राम राज्य आने वाला है, राम राजा बनने वाला है, हैं? वो राज्य कल्पना करे रिहिस महाराज दशरथ ह, जेकर बारे में तुलसीदास जी लिखे, दैहिक दैविक भौतिक तापा, और राम राज काहू नहीं व्यापा। राम के राज्य में न कोई दुखी मत हो, कोई रोगी मत हो, कोई बीमारी मत हो, कोनो गरीबी मत सताए, नक्सलवाद मत हो, आतंकवाद मत हो, हैं? न उहाँ देवता सताए, न उहाँ बीमारी च नइ रिहिस हे, बीमारी नइ रिहिस हे उहाँ। कितना बेहतरीन रिहिस हमर इंडिया, हमर भारत, तेला सोच। त्रेता युग में अयोध्या में राम के राज्य में कोई एको झन बीमार च नइ रिहिस, बीमारी च नइ रिहिस जी, नशा च नइ रिहिस जी। नशा हे त बीमारी हे का? हाँ, त 101 नशा हे, गांजा, चरस, भांग, अफीम, हाँ, सितार, गिटार, मानिक चंद, तोप चंद, अमीर चंद, गरीब चंद। कोनो धन के नशा, कोनो पति के नशा, कोनो पत्नी के नशा, हैं? कोनो पद के नशा, वो सब नशा च में हे इहाँ। इहाँ एक ठन अच्छा नहीं हे, त ओकर ददा राम राज्य आही। अउ चुनाव में भले कहि दे, "जय जय श्री राम", ओ कथू तो। उही मन लानहू ददा राम राज्य। शरम आ जाही हमन ला सुन के, 197 देश में हमर भारत भ्रष्टाचार के नाम से दूसरा नंबर में हे। कितना दुख के बात हे, शरम आना चाहिए। इतना इहाँ भ्रष्टाचार हे, वो तो खवाई चीज हे, तोर नंबर लग गे ते दबा बल्लू। वो दबई चीज हे। हाँ, गलत तो कर ददल कहीं होही हे। हैं? इतना भ्रष्टाचार भाई, खवाई चीज। नेता मन काय पहिनथे जानथस? खादी, खादिस कथों मैं तो। खादिस, मर जाबे टेरीकाट नइ पहिने मन देखबे नहीं। खादी च पहिनही, भले कोचरा जाय। हैं? खाना हे त हे। हाँ, खादिस, सड़क के पैसा ल खादिस। पिपरिया नंदिया पुलिया के पैसा ल खादिस। हॉस्टल के पैसा ल खादिस। चौर के पैसा ल खादिस। चारा के पैसा ल खादिस। हैं? ना, कोयला के पैसा ल खादिस। हाँ। सड़क के पैसा ल खादिस, नहर के ल, तरिया, डबरी सबो ल खादिस, सेप्टिक के ल खा देथे। 12,000 में ओकर नियत खराब हे, तेल के मर जाबे ते। एक तो लटपट मिलथे, तहू ल खवई। त इहाँ राम राज्य नइ आ सके गा। राम राज्य बर राम जैसे राजा का आवश्यकता हे, जे सरल हो, सहज हो, मधुर हो, जे मर्यादित हो, जेकर में मर्यादा कुट-कुट के भरे रहिस हे, तेकर सेती मर्यादा पुरुषोत्तम कहाथे जी। हैं? कोई भ्रष्ट नहीं, जे उदारवाद हो, जेकर में विनम्रता हो, जे सहजता स्वीकार करे, हाँ, जेकर में दया के भाव हो, जेकर कर दान के भाव हो, जेकर कर तप के भाव हो, जे सत्य के पथ में चले, हैं? जे धर्म के पथ में चले, उही राम असन राजा बन सकथे गा। अउ वो कलयुग में लाजमी नहीं है, यहाँ इम्पॉसिबल है, इम्पॉसिबल है, असंभव है, हो ही नहीं सकता। काबर राजा बने हे त प्रजा ठीक नहीं है, प्रजा बने हे त राजा ठीक नहीं है, हैं? त कहाँ राम राज्य आही? उहाँ जब राजा अच्छा रहिस ना, त उहाँ प्रजा मन भी अच्छा रहिस हे। वर्णाश्रम निज निज धर्म निरत वेद पद लोक, अउ चलहि सदा पावहि सुखहि नहीं भय शोक डर। सब अपन वर्ण के अनुसार, आश्रम के अनुसार, पद के अनुसार, प्रतिष्ठा के अनुसार इज्जत में चले गा, तब दूनों बराबर रहे, तब न चलबे जी। सियान ह बने हे, सरपंच ह बने हे, पंच मन ह, ले न भाई, ले न, ले न भाई। अब मर जाय वहाँ, त कइसे करही? हाँ, तेकर सेती इहाँ नहीं हो सके गा। हाँ, पर महाराज दशरथ कल्पना करे रहिस हे, कितना भव्यता, कितना इतना खुशी रहिस हे पूरा नगरवासी में, जगह जगह तोरन पताका चटके रहिस हे, जगह जगह नाच पेखन होत रहिस हे, जगह जगह मनोरंजन कार्यक्रम के आयोजन करत रहिस हे रात भर।